So I want to thank Rupa for inviting me to this beautiful family. I love to fellowship with them. रूपा भाई मते तांकर ए सुंदर परिवार को आसी सहभागिता करिबा पय आमान को आह्वान करथिबारु मो हृदयर कृतज्ञता ज्ञापन करूची रूपा परिवार को. A few years back, Jesus Christ entered into this home and Jesus Christ entered into their hearts. अल्प वर्ष तळे किछि वर्ष तळे प्रभु यीशु ख्रीष्ट ए गृह मध्यरे प्रवेश कले. And they are changed and God has given them new life. से माने परिवर्तन हे गले प्रभु से मान को जीवन रे नुआ जीवन प्रदान कले. And every day they're changing and growing more and more. प्रतिदिन से मान को जीवन रे आमे बढ़िबार देखुछु से माने परिवर्तित होई कि यीशुंकर अनुरूप रे परिवर्तित हेउ. So we're so blessed when we see the love and the peace in Rupa's life. रूपा भाई को जीवन रे जो प्रेम जो शांति आनंद अछि आमे सेटा देखि करी अचंबित We हेउ. see that in all the family with your परिवार children. रे समस्त मां ठारो आरंभ करी पिला माने से मान को हृदय रे एक प्रकार प्रेमर उछुली उठुची. And all around this area people will know you. ए अंचल रो सब लोक माने आप मान को देखुचंती How that the light of Christ is coming from this house. ख्रीष्टंकर आलोक ए परिवार द्वारा ए गृहमा द्वारा प्रकाशित हेउची. And God has given you a beautiful train station. परमेश्वर मध्ये एटे गोटे सुंदर ट्रेन स्टेशन देइचंती. What's the name of the train station? सिंगापुर. Singapore. सिंगापुर रेल स्टेशन एटी अछि. Oh, that's a famous place that many people travel to तबे Singapore. सिंगापुर गोटे अति सुख्यात संपन्न जागा अनेक लोक माने सेटिके परिदर्शन करंती सिंगापुर. When they go to Singapore, they go to Bangkok and they go to Malaysia. They go to अनेक many लोक places. माने सिंगापुर जिबे बैंकॉक जिबे मलेशिया से पाखरे बहुत दर्शनीय स्थान सब रहिछि. So this house is giving light to Singapore. तबे एई गृह एई सिंगापुर अंचल रे एई अंचल रे ज्योति आलोक प्रकाश करूछि. And you know, I'm going to pray that in the future we can have a time that we can hand out the gospel at the train station. तबे मो प्रार्थना रखिछि जे भविष्यत रे किछि जदि आउ सुजोग मिलले ए स्टेशन भितरे पसी के सुसमाचार Maybe पत्रिका बांटिबा. at Christmas time ख्रीष्टमास समय रे पत्रिका बांटिबा. when people are coming off the train, जेतबे लोक माने ट्रेन रो उलोथिबे गळे tell them हेतिबे the meaning of Christmas. से मान को हमें ख्रीष्टमास रो अर्थ बुझाइबा. If we do it at Christmas time, they cannot stop us. ख्रीष्टमास समय रे जदि हमें सुसमाचार देबा पत्रिका बांटिबा कोनोसी लोक आमान को प्रतिबाधा करिवे नाही. We do that in Mumbai. बॉम्बे रे हमें करूछु. We march on the street and preach Jesus Christ. हमें साई रे रोड रे आ माने ट्रक रे ठिया ही के प्रचार करूछु. लोक माने किछि Christmas and then Easter. क्रिस्टमास एवं ईस्टर संडे रे. Because the other religion have their holiday. कारण अन्य माने धर्मर लोक मानकर मध्य विभिन्न प्रकार छुट्टी रहिछि पर्व पर्वाणी दिन अछि. So we Christian have our own holiday. तबे आमाने क्रिश्चियन मानकर मध्य पर्व पर्वाणी अछि. So let us preach Jesus Christ. तेनु आसंतु यीशु ख्रीष्टको प्रचार करू. And then let's invite people to this home Bible study. एई घरे जो बाइबल स्टडी होउछि लोक मानकु डाकिबा सत्य बाणी से मानकु सुनाइबा. And more people will be saved by Jesus here in this house. एई गृह द्वारा अनेक लोक माने परित्राण पाइबे स्वर्ग राज्य को जिबे. हालेलुया. Hallelujah. When a person becomes saved by Jesus, they become the temple of God. Their body is the temple of God. जेतबेले जणे व्यक्ति यीशु ख्रीष्टଙ୍କର वाक्य द्वारा परिवर्तन होए परित्राण पाए तांको शरीर ईश्वरଙ୍କର मंदिर हेइ जाय. In the old times, people would go travel to the temple. तबे पुरातन काल रे लोक माने मंदिर को दूर दूरांत को कोन करथले जाउतले चाली चाली के जाउतले. But Jesus said, now is the time that you don't have to go to a building temple, but rather it's your body is the temple. किंतु वर्तमान यीशु ख्रीष्ट कहउचंती जे आजी आओ बेसी दूर कोटि के ना से झारखंड ना उत्तराखंड मंदिर को चाली चाली जिबा दरकार नाही. आपण होउचंती मंदिर आपण को ठारे ही ईश्वरंकर पवित्र मंदिर अछि. But every temple needs building, proper building. प्रत्येक मंदिर रे गोटे सुंदर घर रहिबा दरकार. माने सुंदर भाव रे तयारी हेतिबा पड़िबो. So you are all a temple of God, but God is building you differently. तबे परमेश्वर आप मान को भिन्न भिन्न भाव रे सुंदर भाव रे आपन को मंदिर भाव रे निर्माण करूचंती. कारण हम समस्त ईश्वरंकर गोटे गोटे मंदिर अटु. And there are some Christians who are a temple of God, but they're a broken temple. अनेक क्रिश्चियंस माने से माने मध्ये ईश्वरंकर मंदिर
किंतु भंगारुजा हे जाइथिबा मंदिर भांगी जाइथिबा से माने ठीक जीवन यापन काटु नथिबे And there are people who raise their hand and say, Pastor, I'm a temple of God, but my temple is very weak. तबे अनेक लोक माने हाथ उठै कोनते पास्टर मो मध्ये ईश्वरंकर जने मंदिर किंतु मोर मंदिर टा टिके भंगारुजा हे जाइछि And my body is the temple of God, but it's empty. मोर शरीर ईश्वरंकर मंदिर किंतु शून्य अछि किछि ना Because I forgot to study the Bible. कारण मो बाइबल पढिबाकू बाइबल सुनिबाकू इच्छा करू I ना forgot to pray. ईश्वरंकर ठारे प्रार्थना करिबाकू पासुरी जाउछि I'm a temple of God, but there's no activity there. मो ईश्वरंकर मंदिर किंतु ईश्वरंकर मंदिर भितरे कोनोसे कार्यकलाप हो नै प्रार्थना हो नै बाइबल स्टडी किछि हो नै So I'm going to tell you a story today about how to build the temple. तबे मंदिर को केमिति निर्माण करा जाए मो सेही कहानी आज आपमन को कहिबी When you read the- मंदिर तयारी करिबी When you read the Old Testament, it's somewhat difficult to understand. पुरातन नियम रो मंदिर विषय जदि पढिले टिके बुझवा पई कष्ट हबो The Old Testament is for the Jews, New Testament for the church Christians. तबे पुरातन नियम रे लोक मानन को मंदिर निर्माण करिबा पई जिहुदी लोक मान को कहा जाइतिला किंतु नूतन नियम रे मंडली को मंदिर बोली के So कहा everything we read in the Old Testament is a picture of the New Testament. तबे पुरातन नियम रो समस्त विषय नूतन नियम रो छवि अटे प्रतीक अटे मन रखिथांतु Like, I'll give you one example. मु गोटे उदाहरण देबी आपन मान That in the Old Testament, they had to sacrifice a lamb. तबे पुरातन नियम रे लोक माने से माने मेष बलि उत्सर्ग करूतले And they मेष रो बेको तंटी And काटुतिले they would take the blood of that lamb and put it on the door. तबे सेही रक्त नै किरे कोन करतले माने से माने बाजू बंधरे लगेई दोत द्वार बंध निकटरे लगौतिले And God would look at the door and say, that home is safe. तबे जेतेले से बाजू बंधर रक्त को पशु बा मेषर रक्त देखुतिले जे एई गृह समस्ते परित्राण पाइचंती आ से मानको से निस्तार देउतिले But we do it differently today in the New Testament. किंतु नूतन नियम रे आजी आमाने टिके अलगा प्रकारे करूछु सेटा We don't sacrifice a lamb because Jesus is the lamb. तबे आमे आउ माने मेष बलि देबार किछ आवश्यक नाही कारण यीशु ख्रीष्ट होचंती आमानको सिद्ध बलि And we put the blood of Jesus not on the door but on our hearts. आमे आउ बाजू बंदरे द्वार बंदरे ख्रीष्टଙ୍କ रक्त आमे लगौना आमानको हृदय रूपक द्वार रे आमे लगौछु God is looking at every heart today. आज प्रत्येकଙ୍କ हृदय को परमेश्वर And देखुचंती he can see who has the blood of Jesus. तबे से देखुचंती जे कार हृदय रूपक द्वार रे ख्रीष्टଙ୍କର रक्त लागिछि But he sees some people coming to the church, but actually they don't have the blood of Jesus on their heart. किंतु किछ लोक माने गिरजा को आसंते किंतु तांकर हृदय रूपक द्वार रे ख्रीष्टଙ୍କର रक्त लागि न थाई Huh? So there's some people like in between, they haven't yet decided 100% for Jesus Christ. कारण केतेक लोक माने शतकड़ा 100% मु यीशु ख्रीष्ट को विश्वास करबी कि नाही से माने निष्पत्ति नै न थांती So- सेति पय ख्रीष्टଙ୍କ रक्त देखा जाय नाही If that's you today, maybe today should be your choice day. You will choose it. आपको अनुरोध करू से जदि आपण सिमति भाबरे अछंती आज सिद्ध भाबरे संपूर्ण भाबरे निष्पत्ति नियंतु ख्रीष्टଙ୍କ रक्त को Today- आपनकर द्वार बंदरे लगा Today at the end, we'll say a prayer, and I want you to ask Jesus 100% to come. शेषरे आमे प्रार्थना करिवु आ यीशु ख्रीष्टଙ୍କର से परित्राणर आह्वान देबु जदि प्रकृत रे यीशु को ग्रहण करिया पाई चाहुचंती आपण थिया हे कि जणैबे So we see the blood of a lamb is a picture of Jesus Christ. मेष रो रक्त छेली बा मेषर रक्त यीशु ख्रीष्टଙ୍କ रक्तर प्रतीक अटे छवि अटे And the temple of God is a picture of your body. एवं ईश्वरଙ୍କ मंदिर हेउची आपमानकर शरीरर निदर्शन अटे Because every Christian has Holy Spirit inside. कारण प्रत्येक ख्रिस्टियन मानकर अंतर रे पवित्र आत्मा अछंती And you're a walking, living temple. एवं आप माने चालुथिबा चलंता मंदिर अटंती जीवंत मंदिर But some of your temples are broken down and empty. किंतु आप मानकर केतेकंकर मंदिर कोन हेछि माने मंदिरर कांतटा घुसडी जाईछि किबा कोटे कोटे इटा खसी जाईछि But I'm going to tell you the story of two men who rebuilt the temple. किंतु आप मानकु म आज कहबा पाई चाहूछि दुई जण मजबूत लोक थिले जो माने मंदिर निर्माण करिथिले They're called Ezra and Nehemiah. एमानक ना होछि एज्रा एवं नेहेमिया Now, how many of you read these two books? एई जो एज्रा नेहेमिया पुस्तक केते लोक पढिचंती Huh?
All the Bible college students know. बाइबल कॉलेज भाई मन समस्त पढ़ी But छथि those two books, normally most people never read that. तबे ए एजरा निहिमिया पुस्तक को लोक माने साधारणतः भलो भाबरे Because पढंती नै we read Matthew, Mark, Luke, and John about Jesus. किंतु आमे कोन करते माथ्यू मार्क लूक जोहन यीशु ख्रीष्टक जीवन विषय रे It's पढु an exciting story. एइटे बहुत उत्तेजनार कहानी सब रही But छी when we look at Ezra and Nehemiah, it's boring. एजरा निहिमिया देखले पुराना कहानी जाको एटे अछि बोली बाबू And we say, I don't even know the meaning of that. आ तार अर्थ मध्ये बेले बेले बुझा पडो नाही So I'm going to help you. I'm going to help you understand how it's exciting, the meaning of that. तबे मु आपमाननकु सहाय्य करिया पाई चाहिबी जे एजरा निहिमिया पुस्तक रे काहे कि अति उद्दीपनार विषय सब रही छी उत्तेजनार विषय सब रही छी So open up to Ezra chapter 1. एजरा 1 को खोलंतु एजरा It comes after Kings and Chronicles. सेटा राजावली आ वंशावली परे परे एजरा पुस्तक आसुची So what is happening in the life of Ezra? एजरा को जीवन रे कोन होउची भाई बोणी माने He's a leader of God's people. से होचंती परमेश्वरंक लोकमानंकर नेता एजरा But when is he living? से कोटे वास करूथिले Okay? So Prasanna told the story of Abraham. प्रसन्न भाई से अब्राहमंकर कहानी हमन को That was the कहिबे beginning of God's people. तबे सेटा होची परमेश्वरंकर लोकमानंकर प्रारंभ समय आरंभ समय सेटा Abraham left his father so he could go serve God. तबे से कहले जे आम से कोन कले माने से पितांकर गृह परित्याग करी ईश्वरंक सेवा करबा पई से God बाहरी gave गले Abraham a new land. आ तांको परमेश्वर नूतन देश देबा पई प्रतिज्ञा करथिले And when Abraham arrived in the new land, जेतबे अब्राहम नुआ देश रे प्रवेश कले पहुंचिले सुनंतु पिला the माने first thing he did is he built an altar just to pray to God. तबे प्रथम विषय कोन करले अब्राहम से देश रे पहुंचला परे से गोटे कोन कले यज्ञ वेदी निर्माण कले गोटे छोटो वेदी निर्माण कले जो वेदी रे आंटु पके के प्रार्थना करिवे से And that exact same spot where he built that altar is तो भलो भाबरे सेही जगह रे जो स्थान रे अब्राहम यज्ञ वेदी निर्माण करिथिले परवर्ती मुहूर्त रे सेठी जेरूशलेम मंदिर कोन करा जायतिला स्थापन करा जायतिला हालेलुया so it's a place of prayer. आ सेही स्थानटा प्रार्थनार स्थान थिला So God rose up King Solomon to build that. तबे परमेश्वर राजा सोलोमन को कोन कले तांको से मंदिर प्रतिष्ठा करिबा पाए निर्माण करिबा पाए तांको उठेइले And everyone traveled to see the beauty of the temple. मंदिरर सौंदर्य देखिबा पाए विभिन्न देशर लोक माने सेठी के जाउथिले And when inside the temple and they met with God there. तबे जेतेबे लोक माने मंदिर भीतर को जाउथिले परमेश्वरंकर सेही जो दृश्य को से माने अनुभव करूथिले But then the people of God around the temple started doing many sins. किंतु तापर कोन हला माने मंदिरर लोक माने जो माने मंदिर चतुर्पार्श्व रे वास करूथिले पाप करिबा को आरंभ Other idols also. से माने प्रतिमा पूजा करिबा को आरंभ They कले did sexual adultery sins. विभिन्न प्रकार मंद संपर्क They रखिबा को started आरंभ telling कले lies. से माने मिथ्या कहिबा को They आरंभ started कले stealing as a thief. चोरी कार्य करिबा को आरंभ कले And God sent prophets to warn, saying, repent. परमेश्वर सहित पाए भविष्य वक्ता मान को पठेले मन परिवर्तन करो बोली कहे Man filao. मन परिवर्तन करो Paribattan man. मन परिवर्तन करो And they said, no, we're not returning. से माने इस्राएल लोक मान नाय हमें परिवर्तन हेबु नाही बोली कहिले So for many years, he warned them and warned them and warning. अनेक वर्ष पर्यंत परमेश्वर भविष्य वक्ता मानक द्वारा से मानक चेतावनी दउतिले से मानक कहउतिले Those are the prophets we have, Isaiah, Jeremiah, से माने होचंते जिसाया जिरेमिया भविष्य वक्ता Ezekiel, जेहेजेकल भविष्य होसेया, होसेया भविष्य वक्ता आमोस भविष्य वक्ता all those prophets. अनेक भविष्य वक्ता मान को परमेश्वर व्यवहार कले And Israel did not listen. इस्राएल लोक माने परमेश्वरंकर भविष्य वक्ता मानकर कथा से माने मानिले नाही सुनले नाही So God said, because you're not listening, I'm going to let the enemy come and destroy that temple. परमेश्वर सेति पय कोन कहले से मानको तुमे जेहेतु भविष्य वक्ता मानकर कथा सुनु ना हो परिवर्तित हेउ ना हो एति पय शत्रु मानको पठेबी आ शत्रु मान तुमको घेरबे आ बंधन करिवे See, the most important part is not the building temple, it's the heart is more important. गुरुत्वपूर्ण विषय कोन माने मंदिर गृह गुरुत्वपूर्ण हो आमान को हृदय रूपक मंदिर अति गुरुत्वपूर्ण प्रभुଙ୍କ दृष्टि If we go to the church building but our heart is not right with God, we cannot be blessed. आमे गिरजा को जीवा किंतु आमान को हृदय जदि ठीक नथिबो
आमे केबे मध्ये आशीर्वाद प्राप्त हेई परिबा नहीं। If I try to give something to God as an offering, but my heart is not right with God, He will not accept that. परमेश्वर को मु किछि देबा पई चाहूची, किछि दान देबा पई चाहूची, किंतु मोर हृदय ठीक नाही, तबे परमेश्वर से दान ग्रहण करिबे नहीं। So the people were doing all different sins and they were still going to the temple. लोक माने विभिन्न प्रकार पाप रे जड़ित थाई कि मध्य ईश्वर को मंदिर को जाउथिले। He said, "You're hypocrites. You're not true." परमेश्वर कहउथिले तो माने कपटी माने पुत्री कृपण लोक माने तमे सत्य नुह। God allowed Babylon, Nebuchadnezzar, to destroy that. एति भाई परमेश्वर नबुकदनेस्सर राजा बाबिलोन देश आसे कि जे कोन कले माने बंधन कले बांधी Nebuchadnezzar राजा, नबुकदनेस्सर बाबिलोन राजा, दुष्टमन राजा, से दुष्ट राजा थिले, and he destroyed it and destroyed it. से इस्राएल लोक मान को ध्वंस करबा आरंभ कले। And then he took Daniel. से दानियल को नेले। We have Daniel here today. दानियल भाईटे अछंती। So that evil king stole him as a kidnapping and made him a prisoner. नबुकदनेस्सर राजा से दुष्ट राजा कोन कले माने दानियल को चोरी करी के नहीं गले, बांधी करी के नेले, कोटी के नेले बाबिलोन देश को नहीं And गले। Daniel had 3 friends also. तारा दानियल सहित आउ तीनटा संग थिले। Who was his 3 friends? रूपा, रूपा, चरण, पास्टर कैलाश। Oh, Shadrach, Meshach, Abednego. तबे दानियल रो तीनटा संग रूपा, सैद्रक, मैशरक, अबेदनको मते बांधी के नेले। And he put them in the fire. सेमान को अग्नि रे सेमान को पकाई देल, निया रे पकाई But देल। Jesus was with them in the fire. किंतु से निया भितरे आउ जने लोक थिले, चतुर्थ व्यक्ति यीशु ख्रीष्ट। हालेलुया। So Daniel and his friends, they stood for God and God protected them. दानियल रो बंधु माने प्रभु को पई किया हेले, आउ अग्नि मध्यरे प्रभु यीशु सेमान को किया है रक्षा करने। But Daniel's friends were sad because they said, "Oh, the temple is destroyed." तबे दानियल रो बंधु माने देखिले जे मंदिर विभग्न हेई जाईछि, नष्ट हेई जाईछि, बहुत दुख कले मंदिर भांगी जाईछि हमर। And then Daniel started searching the scripture, like, how long will it be destroyed? तबे तापरे दानियल से कोन कले माने सब शास्त्र अध्ययन कले, इतिहास देखिले जे केते वर्ष धरि एटा भग्न अवस्था रे अछि। And he found a chapter of Jeremiah that said 70 years and then you can rebuild it. तबे से जिरिमिया पुस्तक गोटे विषय देखिले जे 70 वर्ष परे आउ थरे से माने मंदिर को पुनर्निर्माण। 70 वर्ष. 70 वर्ष। Oh, long time, too long time. 70 वर्ष माने बुढ़ा बुढ़ी हेई जाउछा। Huh? So finally, after 70 years was finished, तबे 70 वर्ष सरला परे there were 2 young men that said, "I'll go back and rebuild that temple." दुई जण जुवा लोकन को परमेश्वर बाछिले, सेमान को ताई कि मंदिर को पुनर्निर्माण करिबा पाई। And it is Ezra एजरा and Nehemiah. Huh? So look at Ezra chapter 1. आसो तो हमें एजरा 1 को देखिबा। Okay, we'll look at verse 1 through 4. एजरा 1:1-4। जिरिमियार मुख द्वारा उक्त सदाप्रभुଙ୍କ वाक्य सफलार्थे पारस्यर राजा कोरसर अधिकारर प्रथम वर्षरे सदाप्रभु पारस्यर राजा कोरसर मनरे प्रवृत्ति जन्मान्ते से आपण राज्यर सर्वत्र घोषणा कराई मध्य लेखाई एही कथा प्रचार कराइला जथा पारस्यर राजा कोरस एहा कहंती सदाप्रभु स्वर्गर परमेश्वर पृथ्वीर समस्त राज्य आम्भकु प्रदान करियछंती आउ से जिहुदा देशस्थ जेरुसालेम रे ताहांक पई एक गृह निर्माण करिबाकू आम्भकु आज्ञा करियछंती ताहांकर समग्र लोकंक मध्यरे तुममानंकर जे केही हेउ ताहार परमेश्वर ताहार सहवर्ती हेउंतु ओ से जिहुदा देशस्थित जेरुसालेम को यात्रा करी सदाप्रभु इस्राएल परमेश्वरक जेरुसालेमस्थ गृह निर्माण करू से परमेश्वर अटंती आउ जे केही जे कोनसी स्थान रे अवशिष्ट थाई प्रवास करू अछि ताहार सेही स्थानस्थ लोक माने परमेश्वरक जेरुसालेमस्थ गृह निमंते स्वेच्छागत नैवेद्य छडा रूपा वसुना नाना द्रव्य व पशु दे ताहार सहाय्य करंतु। धन्यवाद। Okay, so you see the king named Cyrus gave them permission and told them to go. एठी हमें कोन देखु माने आ कोरस राजा रे जने लोक थिले जे राजा के कोन कले ना सेमान को जाई कि मंदिर निर्माण करबा पय अनुमति दे।
But see, this Cyrus was not a believer king, he was a pagan king. ए कोरस राजा प्रकृतरे जड़े विश्वासी राजा नथिले जड़े प्रतिमा पूजक लोक थिले But he, through this experience, the King Cyrus became a true believer. किंतु एठी जो घटना घटिला ए अनुभूति सकाशु परे परवर्ती मुहूर्तरे कोरस राजा मध्य प्रभुंकर लोक हेले ईश्वरक सत्य भक्त हेले Because Isaiah the prophet told his future. कारण जिसा भविष्यद्वक्ता से कोरस राजांकर भविष्यत्वता कहिले जे एमते एमते घटना घटिबो बोली कहिले If you look in Isaiah 45, he gives this name Cyrus. तबे जिसाय 45 अध्याय जदि आपण मान देखिबे सेठारे राजा साइरस विषय रे कोरस We, विषय रे we don't have time to read that. से सब में पढ़वा पाई समय नाही But Isaiah is saying, in 300 years, a king will become the name of Cyrus is coming. तबे जिसाय भविष्यद्वक्ता प्रचार करी कहिथिले जे 300 वर्ष परे परे पुरुष राजा बोली जोड़े लोक आसीबे बोली कि देखिथिले जिसाय So Isaiah gave the future saying that Cyrus will let the people go back to Jerusalem. तबे सेही पुरुष राजा साइरस राजा कोन करिवे जेरूशलेम रो लोक माननकु आउ थरे तांको देशको आनी के से स्थापन करिवे ए कथा से कहिथिले So then they showed the King Cyrus, they said, "Did you know your name's in the Bible, Cyrus?" तबे से माने तांको देखेले काकू से साइरस राजा को देखेले आ राजा देखंतु आपनको ना 300 वर्ष तळु लेखा जायछि देखंतु हाँ। कहले दिशा भविष्यद्वक्ता प्रचार करिथिले But God knew your name before you were born. से माने कहिले जे आपण न जन्मिबा पूर्वरु परमेश्वर आपनको नाम को बाइबल रे से लिखिछन्ति बोली कहिले So the king was so amazed, he said, "Whatever God knows me before I'm born, I want to worship that God." तबे शेषरे ए पुरुष राजा बा ए जो साइरस राजा कोन निष्पत्ति नले माने जो परमेश्वर मोर नाटा बाइबल रे देखिछन्ति मो तांको आराधना करिबि तांको पूजा करिबि बोली सब छाडी देले And see, हालेलुया that's why the Bible and Jesus are the only way in all the other religions, because the prophecies only here. कारण सेति पई बाइबल होछि सब सत्य पुस्तक जेते धर्म अछन्ति जेते धर्म ग्रंथ अछि You know, कोंतु हजार हजार वर्ष They तळे have can tell the future. केवल बाइबल ही भविष्यत्र सत्य विषय प्रकाश करे So have boldness when you share Jesus to all the people. जेतेबेले लोकमानक सम्मुखरे यीशु ख्रीष्टଙ୍କର ବାର୍ତ୍ତା प्रचार करूछन्ते It's all the- साहसर सहित Say, प्रचार "Hey, listen, I have the truth that only can give the future for you, and you don't have that." आपण साहसर सहित कहि परिबे जे आम पाखरे जो बाइबल रे जो सत्य अछि से सत्य का पाखरे नै मु से सत्य कहूछि आपनको बोली कहि परिबे My Bible predicted King Cyrus would let the people go back to this प्रभुति Prabhuti. हां इच्छा लाग्यो प्रभु केतले खाइबी बोला लाग्यो प्रार्थना सिको सुरु खाइबी So, but we, not our body, but it's our spirit that God touches. प्रकृतरे परमेश्वर आमनक शरीर को स्पर्श करूनांती आमनकर अंतर को आत्मा को स्पर्श And करन we- आमनक जागरण दियो We feel as Christian people that there's some work that God has called us to do. परमेश्वर आमे क्रिश्चियन भाई भणी माननको किछे कार्य करबा पई से आह्वान करिछन And our spirit has that probability to go to church. तबे आमनक हृदय रे से प्रवृत्ति दियंती से भावना दियंती आमे सेति पई गिरजा And we have that probability to serve God. एवं से जागरण दियंती से प्रवृत्ति प्रदान मनोभाव दियंती जेबरे कि आमे ईश्वरक सेवा करिबा And we want to build the temple of God. ईश्वरक मंदिर आमे जेबरे But today, how do we build the temple today? आज किभଳି भाबरे मंदिर निर्माण It's not a building, एरा तो इटा घर but नुह it's the people's hearts. एटा तो लोकमानक हृदय मंदिर बोली So, कहा जायछि all the people I meet, जेते लोको को मु साक्षात करू I want to build in them to make them better. मते सेमानकु निर्माण करिबाक पड़िबो तार अर्थ सेमानकु आउ टिके उन्नत करैबाक पड़िबो मोतांकु उत्कृष्ट भाबरे देखिबाक पड़िबो Huh? Like I see Masidas, मो मसीदास को देखुछि and he's a beautiful temple of God. से जने ईश्वरଙ୍କର अति सुंदर मंदिर अटंती But maybe he's missing something. हेई पारे तांकर जीवन रे किछि उना So I want to help him build in a better temple. किंतु आमे तांकु सहाय्य करिबा जेमति के से उत्तम मंदिर परमेश्वर दृष्टि रे से निर्माण करि परिबे So all of us want to build temples in other people. तबे आमे समस्त अन्य मानक जीवन रे उत्तम उत्तम मंदिर तैयारी करबा पई चेष्टा करबा दरकार Because there are many Christians all over Orissa who have temples of God, but it's broken and empty. तबे ओडिसा मंदिर को परमेश्वरଙ୍କ सौंदर्य रे गठन करा जिवो
So finally, there's one more man that's helping. ତେବେ ଶେଷରେ ଆଉ ଜଣେ ଲୋକ ମଧ୍ୟ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟରେ ସାହାଯ୍ୟ His କରୁଥିଲେ name is Nehemiah. ତାଙ୍କ ନାଁ ନିହିମିୟ Now we have a Bible student named that. ଆମର ବାଇବେଲ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟ ଭାଇ ନିହିମିୟ ସେ ଆସିନାହାନ୍ତି ଆଉ ସେ ତାଙ୍କ ନାଁ ନିହିମିୟ Now look what happened in Nehemiah's life. ନିହିମିୟଙ୍କ ଜୀବନରେ କ'ଣ ହେଲା ଟିକେ ମୁଁ ଦେଖେଇବି ଆପଣମାନଙ୍କୁ So Nehemiah, look at Nehemiah chapter 1. It's the book after Ezra. ଆଉ ଏଜରା ପୁସ୍ତକ ପରେ ନିହିମିୟ ଅଛି ଦେଖନ୍ତୁ ନିହିମିୟଙ୍କ ଜୀବନରେ କ'ଣ ହେଇଛି And look at chapter 1, verse 1 through 5. 1 ରୁ 5 ପଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିହିମିୟ 1 ରୁ 5 ଅକଲ୍ୟାର ପୁତ୍ର ନେହେମିୟାଙ୍କର ବାକ୍ୟ ବିଂଶତିତମ ବର୍ଷର କିସ୍ଲେଭ ମାସରେ ମୁଁ ଶୂଷନ ରାଜଧାନୀରେ ଥିଲି। ତହିଁରେ ହନାନୀ ନାମରେ ମୋର ଭାତୃଗଣ ମଧ୍ୟରୁ ଏକ ଜଣ ଓ ଜିହୁଦାରୁ କେତେକ ଲୋକ ଆସିଲେ। ମୁଁ ସେମାନଙ୍କୁ ବନ୍ଦୀତ୍ୱରୁ ରକ୍ଷିତ ଅବଶିଷ୍ଟ ଜିହୁଦୀୟମାନଙ୍କ ବିଷୟରେ ଓ ଜେରୁସାଲେମ ବିଷୟରେ ପଚାରିଲି। ସେତେବେଳେ ସେମାନେ ମୋତେ କହିଲେ, ବନ୍ଦୀତ୍ୱରୁ ରକ୍ଷିତ ସେହି ପ୍ରଦେଶସ୍ଥ ଅବଶିଷ୍ଟ ଲୋକେ ମହା ଦୁଃଖ ଓ ଅପମାନରେ ଅଛନ୍ତି। ମଧ୍ୟ ଜେରୁସାଲେମର ପ୍ରାଚୀର ଭଗ୍ନ ହୋଇ ରହିଅଛି ଓ ତହିଁର ଦ୍ୱାର ସବୁ ଅଗ୍ନିରେ ଦଗ୍ଧ ହୋଇଅଛି। ମୁଁ ଏହି କଥା ଶୁଣନ୍ତେ ମୋତେ ରୋଦନ କଲି ଓ କେତେକ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଳାପ କଲି। ପୁଣି ମୁଁ ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଛାମୁରେ ଉପବାସ ଓ ପ୍ରାର୍ଥନା କରି କହିଲି, ହେ ସଦାପ୍ରଭୁ ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପରମେଶ୍ୱର, ମୁଁ ବିନୟ କରୁଅଛି, ତୁମ୍ଭେ ମହାନ ଓ ଭୟଙ୍କର ପରମେଶ୍ୱର ଅଟ, ଯେଉଁମାନେ ତୁମ୍ଭକୁ ପ୍ରେମ କରନ୍ତି ଓ ତୁମ୍ଭର ସବୁ ଆଜ୍ଞା ପାଳନ କରନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ପକ୍ଷରେ ତୁମ୍ଭେ ନିୟମ ଓ ଦୟା ପାଳନ କରିଥାଅ। Okay. So Nehemiah asked one question. He said, how is Jerusalem doing? ତେବେ ନେହେମିୟ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲେ ଯେ ଜେରୁସାଲେମ କେମିତି ଅଛି ଜେରୁସାଲେମ ଏବେ He said, oh Nehemiah, I have bad news. It's horrible there. ତେବେ ସେମାନେ କହିଲେ ନେହେମିୟ ଭାଇ ମାନେ ଜେରୁସାଲେମ ବିଲକୁଲ ଠିକ ନାହିଁ ବୋଲି କହିଲେ The wall is broken down. ସବୁ ପ୍ରାଚୀର ଯାକ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି, କାନ୍ଥ ସବୁ ଭୁଷୁଡ଼ି ଯାଇଛି, The temple is not built yet. ମନ୍ଦିରଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିର୍ମାଣ ହେଇନାହିଁ। And everything has fire. There's fire burning there. ତେବେ ସବୁ ନିଆଁରେ ଜଳି ଯାଇଛି, It's broken. ଭାଙ୍ଗି କି ଭଙ୍ଗାରୁଜା ହେଇକି ଭଗ୍ନ ଅବସ୍ଥାରେ And the ପଡ଼ିଛି। enemy burned everything. ତେବେ ଶତ୍ରୁମାନେ ଆସି ସବୁ ଜାଳି ଦେଇଛନ୍ତି ମନ୍ଦିରକୁ। So he heard the bad news. ସେ କେମିତି ନା ସେ ଗୋଟେ ଦୁଃଖର ଖବର ଶୁଣୁଛନ୍ତି। How did Nehemiah respond? ତେବେ ନିହିମିୟ ଏ ସବୁ ବିଷୟକୁ କେମିତି ସେ ସ୍ୱୀକାର କଲେ, ଗ୍ରହଣ କଲେ? In verse 4, ଚାରିପଦରେ ଆମେ it says ଦେଖିଛୁ he sat down. ସେ ବସିଲେ ବୋଲି ଲେଖାଯାଇଛି। And it says he started weeping tears. ସେ ବସିକି ଦୁଃଖରେ ରୋଦନ କଲେ। ରୋଦନ ମାନେ ମାନେ କିନା କାନ୍ଦିବାଟା ରୋଦନ। And began mourning. Oh God! ଏ ସଦାପ୍ରଭୁ ବୋଲି ସେ ଉଚ୍ଚସ୍ୱର ଡାକି କାନ୍ଦୁଛନ୍ତି। It says he started fasting. ତାପରେ କୁହାଯାଇଛି ସେ ଉପବାସ ପ୍ରାର୍ଥନା And କରି he started praying. ସେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛନ୍ତି। And he said, God, please help me. I want to go back and build that place. ସେ କହିଲେ, ପରମେଶ୍ୱର ପ୍ରଭୁ ମୋତେ ଦୟାକରି ସାହାଯ୍ୟ କର ସେ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ। I want to build it for the glory of God. ଈଶ୍ୱରଙ୍କର ମହିମା ନିମନ୍ତେ ମୁଁ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ I want ଚାହୁଁଛି। to help God's people to live true life. ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଲୋକମାନେ ସତ୍ୟ ଜୀବନ୍ତ ଜୀବନ ଯାପନ କାଟନ୍ତୁ, ଏଇଟା ମୁଁ ସେମାନଙ୍କର ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। But Nehemiah's main problem, he cannot travel because of his job. କିନ୍ତୁ ନିହିମିୟଙ୍କର ସମସ୍ୟା କ'ଣ ଥିଲା ମାନେ ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ଚାକିରି ମିଳିଥିଲା, ସେ ଚାକିରି ସକାଶୁ ସେ ଏପଟ ସେପଟ ଯାଇପାରୁନଥିଲେ। So let's look, what is the job that Nehemiah is working? ତେବେ ନିହିମିୟଙ୍କର ଚାକିରି କ'ଣ ଥିଲା ମୁଁ କହିବି। Read verse 11. 11 ପଦ ପଢିଲେ ସେ କୋଉ ଚାକିରି କରୁଥିଲେ? ସେ ପିଅନ ଚାକିରି କରୁଥିଲେ ନା ସେ କ'ଣ କରୁଥିଲେ ଦେଖିବେ ଆପଣମାନେ। ହେ ପ୍ରଭୁ ବିନୟ କରୁଅଛି, ଯେଉଁମାନେ ତୁମ୍ଭ ନାମକୁ ଭୟ କରିବାକୁ ଆନନ୍ଦ କରନ୍ତି, ଏପରି ତୁମ୍ଭ ଦାସର ପ୍ରାର୍ଥନା ଓ ତୁମ୍ଭ ଦାସମାନଙ୍କ ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରତି ଏବେ ତୁମ୍ଭର କର୍ଣ୍ଣ ନିବିଷ୍ଟ ହେଉ। ଆଉ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଅଛି, ଆଜି ଆପଣ ଦାସର କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧ କର। ପୁଣି ଏହି ବ୍ୟକ୍ତିର ଦୃଷ୍ଟିରେ ତାହାକୁ ଦୟାପ୍ରାପ୍ତ ହେବାକୁ ଦିଅ। ଏ ସମୟରେ ମୁଁ ରାଜାଙ୍କର ପାନପାତ୍ର ବାହକ ଥିଲି।
धन्यवाद the Panapatra, पानपात्र बाहक अर्थात खाइबा पीबाटा से न्याय करबा लोक के नेम कार राजा the Panapatra. या पानपात्र लाई Yeah, giving food to the king. राजा को लाई के से चट्टी चट्टी खाइ लोक ये See, the king would sit in his throne, राजा रते सिंहासन बसिले and he would just open, and Nehemiah would go, "Oh, Raja, Raja, open your mouth, राजा like a baby." राजा शिशु परिस्थिति पार्टी में ना करते से भाई लोग The mother do that with the baby, right? ना मैंने से करते कि नहीं बोले मैं These children also do it, yeah. like yeah. So that was the job to do that for the king. Amazing job. तबे राजा पाई एक कार्य करिबाटा एक साधारण कार्य नुहो एटा बहुत बड़ कार्य The same. One more thing Nehemiah had to do. He had to taste the food to make sure it's not poisoned. तबे नेम या आउटे कार्य कोन करतले माने प्रथम रे से चाखी देखिबे बिरयानी केमती अछि मटन केमती अछि सब से प्रथम रे खाई देखला परे पॉइंटरटा राजा को Many people wanted to kill the king. कारण अनेक लोक माने राजा को मारिबा पई चेष्टा करिले काळे के विष मिसै देथिबे परा तेनो नियम प्रथम रे खाउथिले So the king would have many cupbearers to help. तबे राजा को अनेक पानपात्र बाहक सब Because if one tasted the food and they died, then you have to get another one. तबे जड़े लोक खाद्य को परीक्षा करबा पई खाई कि विष मिसि से मरि जेबो तबे आउ जड़े लोक को से व्यवहार कर So the king would call many, like 10 men. तबे 10 जण पानपात्र बाहक से He would say, Nehemiah, come here. नेम के आसो And he would say, oh, Kailash, you also come. पास्टर पहिला से के आसो Prasanna, you also come. पास्टर प्रसन्न के Lord, आसो I want you to taste my food. नो के आसो खाइते को प्रथम And रे you would get 10 Bible students. तबे 10 जण बाइबल स्टूडेंट को डाकी करी ताको बिरयानी टिके खुआइबे ताको टिके मटन And he खुआइबे would say, ताको टिके hey, सूप listen, खुआइबे I have many enemies, they want to kill me. तबे राजा कहउथिले जे मोर अनेक शत्रु माने अछते मते मारिबा पई I'm going to open my mouth, you give me biryani. But first, you taste it. प्रथम रे तमे खाओ तापरे मु खाइबी Because maybe my enemy might put poison. एई पारे रांदला बेलकु ये सुपारी देई कि विष पकई देई So then Nehemiah went, no, not Nehemiah, let's say Kailash. Kailash went, पास्टर पहिला से के जाई कि alright? And he was tasting the food. प्रथम रे से सब खाद्य दिले मटन खाइबा को इच्छा लाग्यो And he मटन felt, and Kailash felt a little bit sick. He felt a little bit sick. Told him to be Mahar. Oh, Raja. Oh, Raja. मटन खाइला परे ताको अजित न करेला राजा बेसी अजित न होउछि बुझे And then everyone said, oh, Kailash is dead. बड़ा जागे से खड़ा है कि पड़ी की वाली चलती But they say, thank God he saved the king's life. किंतु जब राजा को जीवन को रक्षा करते तो चाकी की हो कि नहीं So, at least he died for the king, you know, that's good. राजा भी हो राजा पाई से मरु छंती राजा रो सुरक्षाकारी से So he said, okay, Kailash is gone, who's next? तबे से कैलाश तो गले आउ के छंती Prasanna's next. प्रसन्न पास Prasanna. Oh, I don't want to volunteer. He says, you must do. राजा कबे नहीं तो खाइबा को पड़िबो खाइबा रे से देखो So finally, Nehemiah, it became his turn. तबे शेषरे नेहमियों को से सुजोग दिया गला But Nehemiah had one problem. He was sad. He was crying. किंतु नेहमियों को बडे समस्या थिला ताको हृदय रे से भांगी पड़छंती And there was one- करे छंती One rule the king allowed, no one can cry in my presence. तबे राजा रो गोटे आदेश थिला जे मोर राजा नहर रे के कांदबा को नै बोली कहिथिले कांदेला को Huh? And the king saw Nehemiah crying tears. किंतु नेहमियों कांदुचंती से विलाप करूचंती तांकर अश्रु जल राजा देखिले And let's look, what did the king say? राजा कोन कहिले देखिबा Chapter 2, Nehemiah chapter 2, 2 रो verse 1 through 5. 1 ରୁ 5 ଅନନ୍ତର ଅଧ୍ୟକ୍ଷ ରାଜାଙ୍କ ଅଧିକାରର ବିଂଶତିତମ ବର୍ଷରେ ନିସନ୍ ମାସରେ ଏପରି ଘଟିଲା ଯେ ରାଜାଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ଦ୍ରାକ୍ଷାରସ ଥିବା ବେଳେ ମୁଁ ସେହି ଦ୍ରାକ୍ଷାରସ ନେଇ ରାଜାଙ୍କୁ ଦେଲି। ଏଥି ପୂର୍ବେ ମୁଁ ତାଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ଦୁଃଖିତ ହୋଇ ନଥିଲି। ଏଥିରେ ରାଜା ମୋତେ ପଚାରିଲେ ତୁମେ ତ
Amen. Amen. So Nehemiah was afraid to talk to the king राजाको सम्मुखरे कहबा पई नेहेमिया डरि जाउचंती आतंकित होउचंती he cannot cry tears in his presence. कारण राजाको सम्मुखरे के कांदी परिबे नै राजा अबरुण देखिले रागिबे But the king had kindness and he listened to him. किंतु राजाको अंतररे दया थिला से देखि कि सुनिले तांकारे काई के काजुचंती And he said, you know, king, I enjoy working for you, but I have to go. Please let me travel. तबे नेहेमिया राजा कहले महाराज आपनको पाखरे काम करबा पई मते बहुत भलो लागे एडा ଗୋଟେ बड़ सुजोग म पई किंतु मते मोर राज्य को मोर देश जेरूसलम जिबा को पड़िबो मंदिर निर्माण करबा पई And so this will happen in your life. आपमान को जीवन में मते एटा घटिबो भाई पड़ना God's going to touch you to go help people who are suffering. परमेश्वर आपमान को हृदय को स्पर्श करिवे जेपरि जे लोक माने दुख कष्ट रे अछन से मान को जाई के सहाय्य करबा पई God calls all of you to be a missionary. परमेश्वर आपमान समस्त को गोटे मिशनरी हेबा पई आह्वान When देइछन you hear the news that anyone is suffering and going through a difficult time, आपण जेतले सुनिबे जे प्रभुकर लोक माने क्लेश देई कि if जाउछन you hear people in Orissa are lost and they don't know Jesus, ओडिसा राज्यर लोक माने यीशु ख्रीष्टक बिना से माने पतित हेइछन्ती पथभ्रष्ट जीवन काटुछन्ती आपण सुनिले your response should be to sit down and start crying for those people. आपनकर मनोवृत्ति केमते हेबा कथा माने आपण मते निहिम्य पर बसिके विलाप करे उपवास I prayed for Orissa. प्रभु मो ओडिसा पाई प्रार्थना करू I prayed for the Kui people, मो कोई लोक मान for the Koraputia people, पुरापुट लोक मान को the पाई Dongri people, लोक मान को पाई कलाहांडी all the people. Yeah, Kalahati. कलाहांडी लोक मान को पाई प्रार्थना करू God, send me so I can help them. ए सदा प्रभु पठाओ जे पर के से मान को Oh, सहायता let me think, but I cannot travel. मो जाई पाई बेटा मो राजा र पात्र So I have to ask the king if I can have तेरो राजा को टिके Leaving the job. अनुमति मागिबी कोन चाकरी छाडी के जाई पारबी And the king says, why are you crying? तेरो राजा कहउछले नेमियो काई कि तुमे विपन्न हेछ दुख रे अछ But the king had kindness. राजा को हृदय रे दया थिला से जने दयालु लोक थिले And he let him go. He said, Nehemiah, go. ठीक अछि नेमियो तुमे नथिले आउ कि जने काम करिवे तुमे जाओ तमरो मंदिर He निर्माण said, I'll give you money also to ओ go. टंका भी तुमको देबी तुमे जाओ Huh? And he traveled there and and Nehemiah and Ezra worked together. तबे नेमियो एजरा मिलित भाबरे से माने सेठी गले एवं से मंदिर एवं जेरूसलम रो भग्न अवस्था को पुनर्निर्माण करी We don't have time to read the rest of the story. समस्त कहानी पढिबा पई समय But नाही it's two exciting stories. किंतु दुई गोटी अति आनंद एवं उत्तेजित You कहानी should, in your हमें time, in your home, you should read Ezra and Nehemiah. दया करी घरे समय मिलले एजरा नेमियो पुस्तक पढिबे छोट Because Satan starts fighting them कारण शैतान बेले बेले झगड़ा आरंभ करे and then they get the victory. जेतेबेले शैतान आमानकु प्रतिरोध करे से समय आमे देखुछु किमिति नेहेमिया एवं एजरा से माने जय लाभ And करे it shows how to give respect as a leader. एवं नेता भाबरे किमिति से माने समादर मिलला सेटा हम देखुछु And it shows how to build people's life in Jesus Christ. यीशु ख्रीष्टଙ୍କ नामरे लोकमानक जीवनकु किमिति आमे गठन करि परिबा एटा अति गुरुत्वपूर्ण विषय So, please read that sometime. दया करी समय पाइले एई एजरा नेहेमिया पुस्तक के पढिबे This is the Word of God. एहा ईश्वरଙ୍କର पवित्र And वाक्य it's a picture of your life. एठी मध्य आपनको जीवन विषय रे कहा जाईछि Just as- आपन जीवन रो प्रतीक एठी अछि Just as the blood of the Lamb is a picture of Jesus on the cross. जेमिति माने मेसर रक्त यीशु ख्रीष्टଙ୍କ रक्तर प्रतीक सेमिति So you need to be sure blood of Jesus is on your heart. तबे आपनकर हृदय रे यीशु ख्रीष्टଙ୍କ रक्त लागिबा निहात दरकार Ask Jesus to forgive your sins. आ यीशु ख्रीष्टଙ୍କୁ कोन प्रभु मोर पाप क्षमा कर So we're going to close in a prayer. आमे प्रार्थना करी कि समाप्त करिबा And वर्तमान also God to ask Him to bless this fellowship. एई सहभागिता को प्रभु मध्ये आशीर्वाद करंतु Let's pray for Ruben's family that they can be a good light for all the people. रूपा परिवार पाई प्रार्थना करिबा ए अंचल रे से माने गोटे प्रतीक सदृश्य जळंतु This family will have a good testimony for Jesus' love. यीशु ख्रीष्टଙ୍କ प्रेमर महान साक्ष्य ए परिवार द्वारा प्रकाशित हेउ And let's thank God for this family ए परिवार ए गृह पाई प्रभुका में धन्यवाद देबा as we pray together. जेतोला हम प्रार्थना करिबा So you close us in आसुका prayer. हम प्रार्थना करिबा प्रिय भाई भौणी प्रभु लोक माने जदि यीशु ख्रीष्टଙ୍କର
से रक्त को हृदय रूपक द्वार रे बाजुबंध रे कबाट रे लगेबा पाई चाहुछंती। प्रिय भाई बहन माने प्रभु लोक माने आम सहित प्रार्थना करंतु।